दो शब्द रखेंगे। बड़ा तू परेशान है, तू रह। बहुत बहुत धन्यवाद है जितना भी लोग आए हथिन। अभी तक जितना भी लोग बोलथिन तो सब हिंदी में बोलथिन, बाकी में कोई बोलना हूँ ना। तो यही प्रयास है हमनी के कि मगही में कुछ बनावल जाए, मगही में फिल्म बने, वेब सीरीज बने, सीरियल बने, कुछ भी बने। और ओकर बाद जब आदमी देख के निकले तो कहीं भी जाए तो गर्व से मगही में बात करे। की बिल्कुल सही बात है। हमनी कोशिशें है कि मगही में सब सोचहूँ, मगही में बतियाहूँ और मगही में चलहूँ। हाँ, अमिताभ बच्चन जी से ना बोला एट इंग्लिश स्लीप इंग्लिश, और हम मगही पिया ही मगही खाए मगही जिया। तो ये जो हमने कहीं भीड़ भड़ाका में जाइए चाहे बढ़िया पौड़ एरिया में जाइए तो मुहुआ से निकलने लगे, हाँ क्या बोल रहे थे आप ना, ये ना बोल रहा है कौची बोल रहा हूँ भैया, ये बोल रहा है। जी देखो ना कैसे तो जाए रोड है मर जाए, ऐसे चले के तरीका हुआ जी, एगो ही तरीका वाले बोले, एगो सुनिए ना थोड़ा सा देख के चलिए, ये फील मतलब आएगा जगह के अनुसार। लेकिन कहने का तात्पर्य ये है कि जब हमने अपन भाषा के तवज्जो देवी ना तो यही भाषा का होते स्वैग बन जाता है, समझ रहा हूँ। तो भाषा के हमने के स्वैग बनावेला है ना, और फिर स्वैग से स्वागत करेला है कि ना। तो देखो ये फिल्म बनलो है मगही में, लघु फिल्म हो। बाकी एकरा में सब बहुत पूछलथिन कि जुगल भैया ना थुन, जुगल भैया ना थुन तो ना देखबो। अरे जुगल भैया कैसे देख ले हूँ, जुगल भैया 2 घंटा के फिल्म में थुन, आ 200 के टिकट कटाए पड़तो, एसी वाला हॉल में बैठ के देखे पड़तो की रे। और सबसे बड़ा कारण है कि जितने घड़ी फिल्म शूट होते ना ले उतने घड़ी हमारे पापा का तबियत ज्यादा खराब है, तो यही चलते कास्ट के भी अभाव है। मैंने तो विश्वजीत भैया वो कास्ट में बड़ा फिट बैठल थे और बहुत बहुत शुभकामना हो तोरा कि तोर पहला फिल्म आज जा सिनेमा हॉल में लगल हो। और चचा के भी शुभकामना देवे करने गए संतोष चा, हाँ, और राहुल जी के बहुत बहुत धन्यवाद। और सबके जितना सदस्य हूँ, जितना टीम के पीछे आगे जितना हूँ, हेने आवा महाराज करने तो गुस्सा हो रहा। जितेंद्र अथुन हमने के जमाना के, हमने के मग्गा के जितेंद्र अथुन ना लग रहा जिंदगी तो प्यार का जिनके सहारे मैंने पा लिए। अरे तो एक चीज हमरा बताओ भाई, एक चीज बताओ, जैसे कि हीरो के हम ही चचा या बाप, तो बापा जी मैंने हीरो हो तब ना बेटवा हीरो नहीं है। अब ये अलग बात हो कि बाबूजी जो हो से पर्रा पर हीरो हीरोइनिया के नचावो हो, तो हम नचा रही तो कम से कम नचावे वाला भी तो हीरो हुआ है कि तो हम ही लोग बापे चचवा वाला तो सर ये लोग बेटवा भतीजवा भाई। ऐसा बात ना है, तू हूं नाचवा हूं देखते जाओ खाली समय। तो हम लोग तो कहने हो बाबूजी कहने तू, हाँ तो हम लोग रहबो बूढ़ा के रोल में, हम लोग रहबो भाई, हम लोग भी रहबो फिल्मियन रहबो एकदम रहबो। हां आए के ना अशोक के तोनी तो 3 इडियट न एगो इडियट छूट गेल तू कहने तो। हां एगो 3 इडियट में अशोक के ने छूट गेले है, आही न हो आही न आही, बस हम लोग रहबो इधर से रहबो भाई। ये जितेंद्र है नवादा के आमिर खान, आई राजेश खन्ना तुम तोनी के चचा तुम। बहुत उत्साहवर्धक आप लोग काम कर रहे हैं और पानी कर रहे हो जो बहुत अच्छा कर रहे हो। और हिंदी में फिल्म बने या ना मगही में जरूर बने। आज भले लघु फिल्म है, एक समय जरूर आएगा कि जब 2 घंटे 2.5 घंटे की फिल्म आप इस पर्दे पर देखेंगे। धन्यवाद। जय हो मगध, प्रेम से बोल रहा हूँ, जय मगध, जय बिहार, जय हिंद, जय हिंद। तो चला अब चले के है 7 अजूबे इस दुनिया में, 8वीं अपनी जोड़ी, हर तोड़े से भी ना टूटे ये विश्वा युगल की जोड़ी। हो हो हो, दुख सुख के हम साथी हैं ये वादा है, जितना मोनेटाइजेशन का पैसा है आधा आधा है। चलिए धन्यवाद। अब हम लोग आग्रह करेंगे मुख्य अतिथि से अतिथिगण से कि रिबन काटें। क्या रहा है? आइए कुंदन जी जल्दी आइए, इधर आइए, देखिए हमारे बहनोई आ गए। अरे ये गाना गए तुम हिला दो तुम। ला। गाँव की कहाँ से आया मुझे पहचानो मैं हूँ कौन। हम तो यही कहेंगे तुम दोनों दोस्त, तू दोनों दोस्त के लिए, तू दोनों दोस्त के लिए क्या कि दौलत कमाई कुछ न कमाया, शोहरत कमाई कुछ न कमाया, दुनिया में सब कुछ उसने कमाया जिसने निभाई दोस्ती, जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी। कुछ भी नहीं रहता दुनिया में लोगों, रह जाती है दोस्ती, जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी। सबसे बड़ी बात है दोस्ती, जो सब लोग बरकरार रखिए, दिल में सभी लोगों के लिए प्यार रखिए। वाह, गर्दा कर दलूं आइलथुन रिबन काटे वाला जो हथुन। देखिए भाई, हम जो है राहुल वर्मा से बात हुई कि भाई रिबन कौन काटेगा, तो हम साफ सुथरा बोल दिए भाई हमारे लिए जो VIP है वो हमारे घर के ही बच्चे हैं, घर के ही सदस्य हैं। तो जो इस फिल्म में जो अभिनय की है, क्या नाम है उसका, मिष्टी, मिष्टी है और सैबी है और हमारी प्यारी सी पोती धुन है, तो यही तीनों बच्ची जो है सो इस फिल्म का उद्घाटन रिबन काट करके करें। तो इन बच्चियों के लिए आप एक बार जोरदार तालियों से स्वागत कीजिए, उनको आशीर्वाद दीजिए। और जरा देखिए, यही है मिष्टी, ये मिष्टी है और ये है देखिए, ये है सैबी और मेरी पोती लगता है मेला में कहीं गुम हो गई है क्या भाई, आ रही है, आ रही है, बस पहुंच रही है 2 मिनट में। अभी आप लोग को सब कर। हाँ बिल्कुल बिल्कुल, चलिए बहुत बढ़िया लगा। तो टिकट सब कोई ले लिए हैं? नहीं मिला, नहीं मिली है तो हमारा तरफ से छूट। यही बात पे गाना हो जाए, ये गाना फरमाइश वही तो सुनथुन की फरमाइश कर रहा है पंकज जी वहाँ दिल्ली से बैठ के, तो फिर दिक्कत हो। वही बोल रहे हैं। अच्छा लाइव वाला तुम कब कह रहा तूने, कौन फरमाइश चाहिए पूछूं? ना भाई, आदमी के फरमाइश के पूरा करना वो अलग बात है, अपन मन से सुना दे तो वो तो अलग बात है। कौन सा गाना? नमस्कार नमस्कार, कब कह रहे हैं? अच्छा हाँ भाई, फोटोग्राफर के पहले समझा दे भाई, एक बार कट गेलू रिबन तो दोबारा तो टेक होतो ना, टेक न होतो। जितना ही पब्लिक आयल हथिन सब अपन अपन दोस्त हथिन, सब यार हथिन, सब मगधी वॉइस के देखे वाला दर्शक हथिन, जिनका बारे में हमेशा कोई भी वीडियो ऑन करे तो यही कहे कि मगधी वॉइस के सब दर्शक के प्रणाम हो। तो सबके प्रणाम में जितना भी आयल हथिन। बाकी दोनों लगी 4 लाइन पेश करी थी कि मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पर, मुझे खाक से उठा के यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ कहाँ ऐसा याराना। मेरे दिल की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी न आए, तेरे संग जीना यहाँ तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ कहाँ ऐसा याराना। लगता है कि अब जो है तीसरी जो मुख्य अतिथि पहुंचने वाली हैं, पधारने वाली हैं। इतना न तीसरा लार भगवान न करे आए कभी। जितने भी लोग यहाँ पे जुटे हुए सब हाथ जोड़ के भगवान से प्रार्थना करिए कि कभी तीसरा लहर आए नहीं। वैक्सीन लेला के बाद भी दिक्कत कर दो सरकार, हम जाना ना नीतीश कुमार के। चलिए हमारी तीसरी जो अदाकारा है, कलाकारा है, मुख्य अतिथि है धुन, तो आ चुकी है। सुन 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 बरसात की धुन सुन। ये देखिए जितने भी लोग लाइव हैं इधर देख लीजिए, धुन उधर हाई कर दो, हाई कर दो, हाई कर दो। अरे धुन एटीट्यूड में अभी कुछ नहीं बोलेगी। और एक हाँ एक और किधर है आज का? देखिए यही लोग चीफ गेस्ट है। हाँ भाई।